ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ राज्य अपन स्थापना के आज 24वां वर्षगांठ मनावत हे। मुख्यमंत्री ह सबो नागरिक मन ले अपन-अपन घर म दीप प्रज्वलित करे के करे हे अपील। केंद्र सरकार ह केंद्रीय योजना नमो द्रोण दीदी के संचालन बर दिशा निर्देश जारी कर दे हे। अउ गोवर्धन पूजा अउ अन्नकूट के तिहार काली मनाए जाही। अब समाचार विस्तार ले। आज छत्तीसगढ़ राज्य के स्थापना दिवस आय। ये अवसर म राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रदेशवासी मन ल हार्दिक बधाई अउ शुभकामना दे हें। प्रधानमंत्री ह अपन social media handle x post म प्रदेशवासी मन ल राज्य स्थापना दिवस के शुभकामना देवत हुए किहीन कि लोक परंपरा अउ जनजातीय संस्कृति के अद्भुत संगम ले सजे ये प्रदेश विकास के पथ म तेजी ले आगू बाढ़त हे। उहें, मुख्यमंत्री ह किहीन कि छत्तीसगढ़ राज्य निर्माण के 24 बछर पूरा होवत हे। राज्य बने के बाद छत्तीसगढ़ ह हर क्षेत्र म प्रगति करे हे। ओमन किहीन कि राज्य सरकार आदिवासी, किसान, मजदूर अउ वंचित मन के अधिकार बर लगातार काम करत हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व म डबल इंजन के सरकार विकास के लक्ष्य ल तेजी ले हासिल करही। मुख्यमंत्री ह प्रदेशवासी मन ले अपील करे हे कि स्थापना दिवस के अवसर म आज अपन-अपन घर म दीप जलावंय अउ दीपोत्सव के संग राज्योत्सव घलो मनावंय। अइसने नवा रायपुर अटल नगर के राज्योत्सव मेला ग्राउंड म 4 ले 6 नवंबर तक आयोजित होवइया राज्योत्सव अउ राज्य अलंकरण समारोह म रायपुर ले आयोजन स्थल तक अवइया जवइया मन बर बीआरटीएस बस मन के सुविधा दे गे हे। ये बस मन रायपुर ले बिहनिया 11 बजे ले रतिहा 9 बजे तक हर आधा घंटा के अंतराल म चलही। राज्य स्थापना दिवस के मौका म 5 नवंबर के जिला मुख्यालय म होवइया सांस्कृतिक कार्यक्रम म छत्तीसगढ़ के हर जिला म सांसद, मंत्री अउ विधायक मुख्य अतिथि के रूप म शामिल होही। रायपुर जिला म होवइया सांस्कृतिक कार्यक्रम म मुख्यमंत्री विष्णुदेव साय मुख्य अतिथि होही। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला म केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू, बिलासपुर म उप मुख्यमंत्री अरुण साव, बस्तर म उप मुख्यमंत्री विजय शर्मा, राजनांदगांव म विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह, सरगुजा म मंत्री रामविचार नेताम, महासमुंद म मंत्री दयालदास बघेल, दुर्ग म मंत्री केदार कश्यप, कोरबा म मंत्री लखनलाल देवांगन, बलौदाबाजार भाटापारा म मंत्री श्याम बिहारी जायसवाल स्थापना दिवस के अवसर म आयोजित सांस्कृतिक कार्यक्रम म मुख्य अतिथि के रूप म उपस्थित रहिहीं। अइसने जांजगीर चांपा जिला के कार्यक्रम म मंत्री ओपी चौधरी, रामानुजगंज म मंत्री लक्ष्मी राजवाड़े, सारंगढ़ बिलाईगढ़ म मंत्री टंकराम वर्मा, गरियाबंद म सांसद बृजमोहन अग्रवाल, बालोद म सांसद विजय बघेल, खैरागढ़ गंडई छुईखदान म सांसद संतोष पांडे मुख्य अतिथि के रूप म उपस्थित रहिहीं। केंद्रीय युवा कार्यक्रम अउ खेल मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया ह युवा मन ले आह्वान करे हें कि प्रतिष्ठित राष्ट्रीय युवा पुरस्कार 2022-23 बर आवेदन करंय। ये पुरस्कार 15 ले 29 बछर आयु वर्ग के लोगन अउ संगठन मन के विकास अउ समाज सेवा के अलग-अलग क्षेत्र म उत्कृष्ट कार्य अउ योगदान बर दे जाथे। पुरस्कार के रूप म व्यक्ति ल पदक, प्रमाण पत्र अउ 1 लाख रुपया नगद अउ संगठन के मामला म 3 लाख रुपया नगद दे जाथे। राष्ट्रीय युवा पुरस्कार बर आवेदन गृह मंत्रालय के पुरस्कार पोर्टल के जरिया आमंत्रित करे गे हे। आज ले ए महीना के 15 तारीख तक आवेदन करे जा सकत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। केंद्र सरकार ह केंद्रीय योजना नमो ड्रोन दीदी के संचालन बर दिशा निर्देश जारी कर दे हे। केंद्रीय कृषि अउ किसान कल्याण मंत्रालय ह दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय ग्रामीण आजीविका मिशन के अंतर्गत 1261 करोड़ रुपया के ये योजना ल स्वीकृति दे दे रिहिस। ये योजना म महिला मन के स्व सहायता समूह मन ल ऋण उपलब्ध कराए जाथे। योजना म चालू वित्त बछर अउ आगामी वित्त बछर बर 14,500 चुनिंदा महिला स्व सहायता समूह मन ल ड्रोन उपलब्ध कराए के लक्ष्य राखे हे। दिशा निर्देश के अनुसार नमो ड्रोन दीदी योजना केंद्रीय स्तर म एक अधिकार प्राप्त समिति संचालित करही। ये समिति म कृषि अउ किसान कल्याण विभाग, ग्रामीण विकास विभाग अउ उर्वरक विभाग के सचिव शामिल होही। ड्रोन अउ उखर उपकरण मन के लागत के 80 प्रतिशत हिस्सा महिला स्व सहायता समूह मन ल दे जाही, जेखर ले ओमन ड्रोन खरीद सकय। ये सहायता के अधिकतम राशि 8 लाख रुपया हे। महिला स्व सहायता समूह के कोनो एक सदस्य ल ड्रोन पायलट के रूप म प्रशिक्षण दे जाही। संगे संग कृषि पोषक तत्व अउ कीटनाशक मन के उपयोग के अलग से प्रशिक्षण दे जाही। रेलवे टिकट के अग्रिम आरक्षण के नवा नियम आज ले लागू हो गए हे। रेलवे ह अग्रिम आरक्षण के समय सीमा 120 दिन ले घटा के 60 दिन कर दे हे। हालांकि ये बछर 31 अक्टूबर तक करे गे सबो आरक्षित टिकट बरकरार रही। रेल मंत्रालय के अनुसार 60 दिन पहिली के आरक्षण ले टिकट जमा करे के संभावना कम होही अउ यात्री मन ला जादा टिकट मिल सकही। रेलवे डहार ले बिलासपुर ले हड़पसर पुणे स्टेशन बर बिलासपुर हड़पसर बिलासपुर स्पेशल ट्रेन एक फेरा बर चलाए जाही। ये ट्रेन बिलासपुर ले हड़पसर बर 8 नवंबर के रवाना होही। उहें, 9 नवंबर के हड़पसर ले बिलासपुर के बीच चलही। बता दन कि दीपावली अउ छठ पूजा के दौरान यात्री मन के सुविधा बर भारतीय रेल डहार ले 7000 ले जादा विशेष गाड़ी चलाए जात हे। रायपुर जिला के सकरी गांव म पाछू रतिहा दू परिवार के बीच आपसी विवाद म एक ठन घर म आगजनी के घटना सामने आए हे। ए दौरान भीड़ ह घर के बाहिर खड़े कुछ गाड़ी अउ दूसर सामान मन म तोड़फोड़ घलो करीन। स्थानीय प्रशासन ल ए घटना के जानकारी दे दे गिस। एखर बाद प्रशासन ह लोगन मन ल शांति बनाए राखे के अपील करे हे अउ दुनों पक्ष ल आपस म समझौता करे बर घलो केहे हे। राजधानी रायपुर म देवारी के दिन पाछू 24 घंटा के दौरान तीन झन के हत्या के मामला सामने आए हे। जिला के देवारपारा म नशा म धुत बदमाश मन एक झन युवक के हत्या कर दिन। उहें, अज्ञात लोगन मन ह एक झन ड्राइवर के हत्या कर शव ल सड़क किनारे फेंक दिन। उहें, एक आने घटना म एक झन बुजुर्ग के हत्या कर दे गे हे। गोवर्धन पूजा अन्नकूट के तिहार काली मनाए जाही। अब तक लक्ष्मी पूजा के दूसरइया दिन गोवर्धन पूजा अउ अन्नकूट के तिहार मनाए के परंपरा रहे हे, लेकिन ए बखत ए तिहार लक्ष्मी पूजा के एक दिन बाद मनाए जाही। गोवर्धन पूजा के दिन गौ माता के पूजा करे जाथे अउ सोहई बांध के खिचड़ी खवाए जाथे। उहें, प्रदेश के अलग-अलग जगह म गौरा गौरी के विसर्जन घलो करे जाथे। अउ अब थोरकुन समाचार सार म। दुरूग जिला के वैशाली नगर के थाना क्षेत्र म घर म झालर लगावत छत म चढ़े एक झन युवक हाई टेंशन लाइट के चपेट म आगे, जेखर ले गंभीर अवस्था म अस्पताल ले जाए गिस, जिहां इलाज के दौरान युवक के मौत होगे। कोरबा जिला के रामपुर स्थित परिवार परामर्श केंद्र म पति पत्नी के काउंसलिंग के दौरान पति ह जहर के सेवन कर लिस, जेखर ले ओखर मौत होगे। अउ सक्ती पुलिस ह जिला म अलग-अलग 12 जगह चोरी के घटना ल अंजाम देवइया चार झन चोर अउ एक खरीदार ल गिरफ्तार करे हे। ये सब्बो आरोपी मन ल न्यायिक हिरासत म भेज दे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। छत्तीसगढ़ राज्य अपन स्थापना के आज 24वां वर्षगांठ मनावत हे। मुख्यमंत्री ह सब्बो नागरिक मन ले अपन-अपन घर म दीप प्रज्वलित करे के करे हे अपील। केंद्र सरकार ह केंद्रीय योजना नमो द्रोण दीदी के संचालन बर दिशा निर्देश जारी कर दे हे अउ गोवर्धन पूजा अउ अन्नकूट के तिहार काली मनाए जाही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।